सबक शुरू करेंगे حجة الوداع وارو خطبو، حجة الوداع والا خطبه। इस सबक में जो कुछ भी आपको समझाया जा रहा है, बताया जा रहा है, वो इससे पहले हम इस्लामियात में भी समझ चुके हैं। उर्दू में भी हमने इसके बारे में पढ़ा होगा कि खुतबे में आका अलैहिस्सलाम ने क्या बातें फरमाई थीं, क्या बातें बताई थीं, क्या अहकामात दिए थे। वही सब कुछ हम इसमें भी देखेंगे, सुनेंगे। बस सिर्फ फ़र्क ज़ुबान का होगा कि वो उर्दू में था या इंग्लिश में हमने पढ़ा होगा, ये हम सिंधी में पढ़ रहे हैं। हिजरी ॾहें साल जे ज़िलहज महीने में हज़रत मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन अटकल 1,40,000 मुसलमाननि जी जमात सां आख़िरी हज अदा कयो। हिजरत के 10वें साल ज़िलहज के महीने में हज़रत मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने तकरीबन 1,40,000 मुसलमानों की जमात के साथ आख़िरी हज अदा किया। मनासिक जी अदायगी खां पोइ पाण अरफ़ात जे मैदान में ॾाची ते चढ़ी ख़ुतबो ॾिनऊं। मनासिक की अदायगी के बाद आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अरफ़ात के मैदान में डांची पर चढ़कर, यानी ऊँटनी पर चढ़कर, ख़ुतबा इरशाद फरमाया। इहो ख़ुतबो मिसकीननि, बान्हनि, ज़ालनि ऐं यतीमनि जे हक़नि जो खुलियल पधरनामो हो। ये ख़ुतबा मिसकीनों, ग़ुलामों, औरतों और यतीमों के हुकूक़ की खुली दस्तावेज़ था, उनकी हुकूक़ की खुली हक़ीक़त था। उन में पाण सॻोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुसलमाननि खे तौहीद जी अमानत ऐं क़ुर्आन जे दस्तूर खे साह सां सांढे रखण जो ताक़ीद कयाऊं। उनमें आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मुसलमानों को तौहीद की अमानत और क़ुरान के दस्तूर को साह सा सांढे, ये एक इस्तलाह है, यानी जान से ज़्यादा अजीज़ रखने की ताक़ीद की। हिक ॿिए जी जानियनि, लॼनि ऐं मल्कियतनि जे एहतराम रखण जी तलक़ीन कयाऊं। एक दूसरे की जानों, इज़्ज़तों और मलकियत की एहतराम रखने की तलक़ीन की। बान्हनि सां शफ़क़त, यतीमनि सां महिरबानी ऐं मिसकीननि जे संभाल ऐं औरतुनि सां अदल ऐं संदसि हक़नि जी हुरमत जो ताक़ीद कयाईं। ग़ुलामों के साथ शफ़क़त, यतीमों के साथ मेहरबानी, मिसकीनों की देखभाल, औरतों के साथ अदल और उनके हुकूक़ की हुरमत की ताक़ीद फरमाई। संदसि ख़ुतबनि जूं कई अहम ॻाल्हियूं ही आहिनि। उनके ख़ुतबे की कई अहम बातें, ख़ासि बातें ये हैं। आउं अॼु के ॾींहुं जाहलियत जी समूरियनि रस्मनि खे पंहिंजनि पैरनि हेठां लताड़ियां थो। मैं आज के दिन जाहिलियत की तमाम रस्मों को अपने पैरों तले रौंदता हूँ। अल्लाह ताला तव्हां खां जाहिलियत जूं गुमराहियूं दूर कयूं ऐं नस्बी फ़ख़र ख़त्म करे छॾियईं। अल्लाह ताला ने आपसे जाहिलियत की तमाम गुमराहियों को दूर किया और नस्बी फ़ख़र को ख़त्म किया। मोमिन इज़्ज़त वारो ऐं फ़ाजिर ज़लील आहे। मोमिन इज़्ज़त वाला और फ़ाजिर यानी जो झूठा है वो ज़लील है। अॼु खां पोइ अरबीअ खे अजमी ते ऐं अजमीअ खे अरबी ते का बि फ़ज़ीलत कान आहे। आज के बाद, अॼु खां पोइ, आज के बाद अरबी को अजमी पर और अजमी को अरबी पर कोई भी फ़ज़ीलत नहीं है। यानी जो अरब में रहने वाले हैं वो अरबी हैं और जो गैर अरब हैं वो अजमी कहलाते हैं। तो आका अलैहिस्सलाम ने फरमाया कि आज के बाद किसी भी अरबी को अजमी पे कोई फ़ज़ीलत नहीं है और ना ही किसी अजमी को अरबी पे कोई फ़ज़ीलत है। सब इंसान आदम अलैहिस्सलाम जी औलाद आहिनि। तमाम इंसान आदम अलैहिस्सलाम की औलाद हैं। ۽ آدم کي مٽي مان پيدا ڪيو ويو هو، اور آدم ڪو مٽي سي پيدا ڪيا گيا هي. هر ڪو مسلمان ٻئي مسلمان جو ڀاء هو، هر مسلمان دوسري مسلمان ڪا ڀائي هي. ۽ سڀ مسلمان هڪ برادري آهن، اور تمام مسلمان ايڪ برادري هين. اي انسانو! پنهنجي غلامن جو خيال رکو، اي انسانو! اپني غلامون ڪا خيال رکو، جيڪي اوهين کايو سو انهن کي کارايو، جو خود کائو وو ان ڪو کلائو، ۽ جيڪي اوهان پهريو سو انهن کي پهرايو، اور جو خود پهنو وو ان ڪو پهنائو. عورتن جي معاملي ۾ خداوند تعاليٰ کان ڊڄندا رهو، عورتون ڪي معاملي ۾ الله تبارڪ و تعاليٰ سي ڊرتي رهو. عورتن عورتن تي اوهان جا ۽ انهن جا اوهان تي حقن آهن. عورتون پر آپ ڪا اور آپ ڪا ان پر حق هي. اوهان جون جانيون ۽ اوهان جا مال هڪ ٻئي تي اهڙي طرح حرام ڪيا وڃن ٿا جهڙي طرح اڄ ڪو ڏينهن هن شهر ۾ خون خرابي حرام ٿيل آهي. آپ پر. آپ ڪي جانون پر اور آپ ڪا مال ايڪ دوسري پر اس طرح حرام ڪيا گيا هي جس طرح آج ڪي دن اس شهر ۾.